ପରା ତମର ଝିଅ ସମାନ କାହିଁକି ମାରିଛ କନ୍ଦେଇ ଜୀବନ ମୁଁ ପରା ତମର ଝିଅ ସମାନ କାହିଁକି ମାରିଛ କନ୍ଦେଇ ଜୀବନ ଭଲରେ ବୋଲି କହୁଛି ଏଇ ଗୋଟେ ତୁ ତ ବାପା ଛାଡ଼ି ଯା ତୁ ଅଛୁ ଗୋଟେ ନିଜେ ତୋର ଗରିବ ଝିଅ ତୁ ଯଦି ଏକ ରହିଲେ ଆମର ମାନ ସମ୍ମାନ ସବୁ ମାଟି ମିଶିବ ସେଥିପାଇଁ ଭଲରେ ବୋଲି କହୁଛି ଏଇ ଗୋଟେ ଛାଡ଼ି ତୁ ତ ଘରେ ଚାଲ ଯା ନା ମୁଇଁ ଗୋଟେ ନିଜେ ତୋର ଗରିବ ଝିଅ ଆରେ ମୋ ମଇନି ମନ୍ତ୍ର ରସି ପଶି ବାହାରି ଗଲା ଚାଲି ଆସିବ ତ ବଡ଼ ବହୁ ଭଲ ଯାଉ ସେ ହାତଗୋଡ଼ ଲାଗିଛି ଅପା ଏମିତିରେ ମାନେ ବୋଲି ଚାଲି ଆସିଛି ଏତେ ହାତରେ ସଂଖ୍ୟା ଗନ୍ଥାରେ ସେ ଧର ଘରେ କଣେଇ ହାସେ ଆଉ କେମିତି ଚାଲିଯିବି गरीब झियो बोली ए घर ताड़ी दउछ ए घर ताड़ी दउछ मिछ जाति कहि मते मिछ जाति कहि मते काहे गरीब झियो बोली ए घर ताड़ी दउछ ए घर ताड़ी दउछ धर्म सही बनी धर्म सही बनी मते आउ मारनी गरीब झियो कुएते आउ कदाउनी धर्म सही बनी मते आउ मारनी गरीब झियो कुएते कदाउनी धर्म জীবন জীবন নিতে যা করছি ঘর
कौन सा चाहिए मो बताती कौन सा चाहिए मो झिलमिल को एमती माट मरच से केबल करची की दस करची अरे को हे पियूष ए पड़ा मेरे को मारिबु तो कौन दीपद बोले पूजा करिबो पूजा ए पड़ा मी कौन कर जाइछु कौन करची रे पड़ा मी को अरे घर काम करियो कहले अरे मो ऊपर को जवाब दउछि हाउ गोड़ जानिछु हाउ मो दामी साइड सोबा नहीं अरे केमिति छिक देछि ताको न मारि पड़बो छाड़ी देबी अरे झिलमिल ए माँ जा कहते से कथा कौन सत ए अरे तमें ताले माँ कथा मानुन आउ तमें मो ऊपर जवाब दौच अरे सी बर तुम शाशु अरे तमें कथा मान क्या कथा मान कहीं मानुन अरे को कहीं मानुन शाशु बचाओ खोजते मिछ कहते शाशु बचाओ खोजते किंतु शाशु को साड़ी को सफा कर नहीं सत साड़ी टी छेड़े चाहिए शाशु मत बहुत मारुछंती कौन खेला माँ अरे तुमको टिके लाज लगुनी अरे सामान्य साड़ी टिके चिरी गला बोली तमें मो झिलमिल को एमती माट मार तुमको कौन करके देछि अरे मो झिलमिल को मारे भाई तुमको के देछि हे पियूष कौन कहले अरे मत बड़ी लाज लगबे लाज अरे लाज तो तोते लागबा कथा गोटे गाउली आदमी गरीब छकु अरे एत बड़ कर बहु कर नि आसिलु आ मु ता ऊपर को हाथ उठी दिली बोली मते बड़ी लाज लागबा लाज ए बड़ जा पियूष तो मां ठीक कहउची ए छो होची गोटे नीच जाति छ ए होची ने गरीब छ ए छ जदी ए घर रहिले ए घर मान शर्मा सब माटी रे मिसियो बड़ जा माटी रे मिसि जीव आमरी घरे मुंड पर तमें किए मुझ तो मामू मामू ऐसे मामू बधाओ जदि बेसी कथबार्ता करब ताहले भूली जेबे बाबू बोलके हे पियूष अरे ये उछि गुटे गाउली आदमी गरीब छ ए किछु आतर गरीब छ पुणी अरे मु म बहुत बेर ग्रहण करबी ना पियूष केबे भी नहे तू जेते शीघ्र पारछु ताकू ता बाप को नहीं छाड़ी देखिया कौन कहले बा छाड़ देबी कौन भाबुछ अरे तमें मो झिलमिल को कौन भाबुछ से कौन गोटे केन कंटेछि जे जेते बेले इच्छा करबी सेते बेले खेलेबी आ जेते बेले इच्छा करबी सेते बेले पवार देबी अरे नहीं मां अरे सी भी गोटे आउ कार झियो अरे मु ताको हातरे शंका मत सिंदूर पिदे घर को आनी आ तमें बोली कहछु ताको मु घर बाहर कर देबी मु पारिबी मां मो झिलमिल को केबे भी घर बाहर कर पारिबी हे पियूष अरे तो जेमिति हेला भी ए लखणी को एक घर बाहर करे कोडिबो ए लखणी एक रहिले हमरा मान समाज माटी मिसिबो अरे तू मो कथा मान ताकू ता घर नहीं छाड़ी दे क्या तुमको टिके लाज लागुनी बा ए कथा कहबो तुमको टिके लाज लागुनी अरे मां एक कथा कहि परिलो केमिति मो पारिबेनी मां अरे मो झिलमिल को केबे भी एक घर बाहर करि पारिबेनी पियूष के पियूष अरे तू दी चाहछु निश्चय तर गरीब छ एक रहू बोली ताहेले तुमर गड शर्त रे राजी होक पड़िबो गोटे शर्त काई की तोर सहीरे शर्त रखिबी अरे मो झिलमिल रे कोसे पाई मु किछ भी करि पारबी अरे को से शर्त रे कोन मते कोन करबा पड़बा रे को पियूष हे पियूष सेई 17 हेला हे पियूष हारि तोते द्रुत विवाह करबा पड़िबो कौन कहले मां मो पुनी तृतीय विवाह करिबी हां ए मां अरे तुमको एक कथा कहबा को टिके लाज लागुनी मां की कथा कहि परिलो तुम पाठी रे कथा केमिति बाहरुची मां अरे मो झिलमिल थाउ थाउ पड़े मो तृतीय विवाह करि पारिबी केमिति मो पारिबेनी बा अरे मो झिलमिल को छाड़ी मो आउ काक बाहे पारिबेनी ए बड़ पियूष तो मां कथा मान तो माँ बापा मते कथा दिछंती मो छ मेगा को तो सहित बागर कराइबा को कथा दे कथा न रखिले तो माँ माँ सम्मान माटी मिसियो मर जा এই ঝিলমিল যদি তম হইতান্তা তাহলে তবে কোন এই কথা কইতান্ত আরে কই পড়া তো এই কথা अरे से हूँ तो निज जातिर छियो पियूष अरे तू मत सीधा देखो तू मो सतरे राशि ना नहीं ए निशा तो गरीब छुक एक बाहर करबो ना दृष्ट व्यय करबो तुमको टिके लाज लगुनी मा अरे এই কথা কইবাকু तुमको टिके लाज लगुनी
ଭାଇକି ଏ କଥା କହିପାରୁଛ କେମିତି? ଆରେ ମୋ ପ୍ରଥମ ପ୍ରେମୀ, ମୋ ପ୍ରଥମ ସ୍ତ୍ରୀ ଝିଲମିଲ ଥାଉ ଥାଉ ପୁଣି ମୁଁ ତୃତୀୟ ବିବାହ କରିବି? ମୁଁ ପାରିବିନି ମା। ଆରେ ମୋ ଝିଲମିଲକୁ ଛାଡ଼ି ମୁଁ ଆଉ କାହାକୁ ବାହା ହେଇପାରିବିନି। ମୁଁ ପାରିବିନି ମା। ଆରେ ମୁଁ ଏତେ ବଡ଼ ଭୁଲ କାମ କରିପାରିବିନି। ହେ ପିୟୁଷ, ତୁ ତାହେଲେ ଏ ନିଶ୍ଚିତ ଗରିବକୁ ଛାଡ଼ି ପାରିବୁନି? ନା ପିୟୁଷ, ତୁ ତାହେଲେ ନିଶ୍ଚିତ ଗରିବକୁ ଛାଡ଼ି ପାରିବୁନି? ନା ଠିକ ଅଛି, ତୁ ତାହେଲେ ମୋ ସତରେ ରାଜି ନୁହଁ? ନା ଠିକ ଅଛି, ତାହେଲେ ତାହେଲେ ନିଶ୍ଚିତ ଗରିବ ଛବି ଏକ ରହିପାରିବନି କି ତାକୁ ମୁଁ ବହୁ ବୋଲି ଗ୍ରହଣ କରିବିନି। ହଁ ଶାଶୁମା ଠିକ କହୁଛନ୍ତି ପିଓ, ଶାଶୁମା ଠିକ କହୁଛନ୍ତି। ତମ ଶାଶୁମା କଥାରେ ରାଜି ଯାଉ ଆଉ ଦେଖବା। ଏଇ ଝିଲମିଲ ଏଇ ତମ ମୁଣ୍ଡ ପୁଣ୍ଡ ଠିକ ଅଛି ତ? ଆରେ କଣ କହୁଛ ବୁଝିପାରୁଛ ତ? ମୁଁ ପୁଣି ତମେ ଥାଉ ଥାଉ ଆଉ ଗୋଟେ ଝିଅକୁ ବାହା ହେବି? ହେ ଝିଲମିଲ, ତମେ କେମିତି ଭାବି ପାରୁଛ ଝିଲମିଲ? ଆରେ ତମେ ଥାଉ ଥାଉ ପୁଣି ମୁଁ ଆଉ ଗୋଟେ ଝିଅକୁ ବାହା ହେବି? ମୁଁ ପାରିବିନି ଝିଲମିଲ। ମୁଁ ତମକୁ ଛାଡ଼ି ମୁଁ ଆଉ କାହାକୁ ବାହା ହେଇ ପାରିବିନି। ତମକୁ କରିବାକୁ ପଡ଼ିବ ପିଓ। ମୋତେ ଘରେ ରହିବାକୁ ହେଲେ ତୁମକୁ ନିତ୍ୟ ବିବାହ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ଝିଲମିଲ ଏଇ ଆରେ ତମେ କଣ ଭାବୁଛ? ଆରେ ତମେ ଥାଉ ଥାଉ ପରେ ମୁଁ ଆଉ ଗୋଟେ ଝିଅକୁ ବାହା ହେବି? ତମେ କେମିତି ଭାବି ପାରୁଛ ଝିଲମିଲ? ଆରେ ତମେ ଥାଉ ଥାଉ ପରେ ମୁଁ ଆଉ କାହାକୁ ବାହା ହେବି? ମୁଁ ପାରିବିନି ଝିଲମିଲ। ମୋ ଦ୍ୱାରା ଏସବୁ କାମ ହେଇପାରିବନି କି ତମକୁ ଛାଡ଼ି ମୁଁ ଆଉ କାହାକୁ ବାହା ହେଇପାରିବିନି। ତମେ କଣ ଚାହୁଁଛ ତମର ଝିଲମିଲ ଘରେ ରହୁ ବୋଲି? ତମେ କଣ ଚାହୁଁଛ ତମର ଝିଲମିଲ ଘର ଛାଡ଼ି ଚାଲି ଯାଉ? ମୁଁ ପାରିବିନି ପିଓ, ମୁଁ ଘର ଛାଡ଼ି ଚାଲି ଯାଇପାରିବି। ଏଇ ଝିଲମିଲ ଏଇ ତୁମକୁ ନିତ୍ୟ ବିବାହ କରିବାକୁ ପଡ଼ିବ ପିଓ। ତମେ କଣ ଭାବୁଛ? ଆରେ ତମେ ପୁଣି ଏ ଘରେ ଥାଉ ଥାଉ ମୁଁ ଆଉ ଗୋଟେ ଝିଅକୁ ବାହା ହେବି? ଆରେ ମୁଁ ପୁଣି ତା ସହିତ ଘର ସଂସାର କରିବି? ମୁଁ ପାରିବିନି ଝିଲମିଲ। ମୁଁ ତମକୁ ଛାଡ଼ି ମୁଁ ଆଉ କାହାକୁ ବାହା ହେଇପାରିବିନି। କରିବାକୁ ପଡ଼ିବ, ମୁଁ ପାରିବିନି ଝିଲମିଲ। ତୁମକୁ କରିବାକୁ ଏଇ ଝିଲମିଲ, ଆରେ ତମେ କେମିତି ଭାବି ପାରୁଛ ଝିଲମିଲ? ଆରେ ତମେ ପୁଣି ଏ ଘରେ ଥାଉ ଥାଉ ମୁଁ ଆଉ ଗୋଟେ ଝିଅକୁ ବାହା ହେବି? ନାହିଁ ଝିଲମିଲ, ଏସବୁ ମୋ ଦ୍ୱାରା ହେଇପାରିବନି କି ତମକୁ ଛାଡ଼ି ମୁଁ ଆଉ କାହାର ହେଇପାରିବିନି ଝିଲମିଲ। ମୁଁ ପାରିବିନି ଝିଲମିଲ। ମୁଁ ତମକୁ ଛାଡ଼ି ମୁଁ ଆଉ କାହାକୁ ବାହା ହେଇପାରିବିନି। ତୁମକୁ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ମୁଁ ପାରିବିନି ଝିଲମିଲ। ତୁମକୁ ମୁଁ ପାରିବିନି। ମୁଁ ପାରିବିନି ଝିଲମିଲ। ଆରେ ମୁଁ ପାରିବିନି। ମୁଁ ପାରିବିନି ଝିଲମିଲ। এই ঝিলমিল, कौन कल तमे? अरे कौन कल तमे? शेषरे अरे शेषरे तम मुंड छुई मते राण पकई देल। कहीं केमिति कल झिलमिल? अरे कहीं तम मुंड छुई मते राण पकईल? ए झिलमिल, अरे तमे केमिति भाबी पारुछ झिलमिल? अरे तमे पुणी घरे थाउ थाउ पुणी मु आउ गोटे झील को बाहेबी? ए झिलमिल, अरे किछि न भाबे तम ए पियूषटा को तम मुंड छुई राण पकई देल। केमिति कल झिलमिल? अरे तमे एमिति काहे कल? मैं घरे रहବାକୁ ଚାହିଁବି, मैं घरे ଛାଡ଼ି ଚାଲି ଯିବାକୁ ଚାହିଁବି। ता बोली कोन तम मुंड छुई तम ए पियूषटा को राण पकईब? ए झिलमिल, कौन भाविल मते? अरे आज निज स्त्री पुणी निज स्वामी को कहूँ आउ गोटे झील को बाहबा पाई। ए झिलमिल, ए समाज मते कौन कहब? अरे दुनिया मते कौन कहब? अरे मो मुँह उपरे छेप पकेबे। सोना जा कहले को, ए दुठिया जा कहले को, कहिदेबी परिस्थिति ने बड़ी बहुत साबित कब तेत्य बाय बाबा बात कल झिलमिल? अरे कहीं तम मुंड छुई तम ए पियूष को राण पकेल?
ପିୟୁଷ ଆରେ ତୁ ମତେ ସିଧା ସିଧା କହ ତୁ ମୋ ସତରେ ରାଶି ନା ନାହିଁ ଏ ନିଚ ହାତର ଗାଉଁଳିଆ ଗରିବ ଝିଅକୁ ଏ କରୁ ବାହାର କରିବୁ ନା ତୋ ମାମୁର ଅଛି ମେଘା ସହିତ ବାହା ହବୁ ଆରେ କହ ପିୟୁଷ କହ ତୁ ମୋ ସତରେ ରାଶି ନା ନାହିଁ ଠିକ ଅଛି ମା ଠିକ ଅଛି ଆରେ ଯେତେବେଳେ ମୋ ଝିଲମିଲ ତା ମୁଣ୍ଡ ଛୁଇଁ ମତେ ରାଣ ପକେଇ ଦେଇଛି ତାହେଲେ ମୁଁ କାହିଁକି ମନେ କରିବି ମା ଆରେ ମୁଁ ଆଉ କାହିଁକି ମନେ କରିବି ଠିକ ଅଛି ମା ଠିକ ଅଛି ମୋ ମାମୁ ଝିଅ ସହିତ ମୁଁ ତୃତୀୟ ବିବାହ ନିଶ୍ଚୟ କରିବି ହଁ ମୁଁ ମା ହେବି ପିୟୁଷ କାଲିକୁ ମେଘା ସହିତ ତୋର ବାହାଘର ହବ ଏ କଥା ଯେମିତି ତୋର ମନେ ରହିଲା ହେ ରଞ୍ଚିତ ଚାଲ ସେମାନଙ୍କୁ ବାହାଘର ପାଇଁ ପ୍ରସ୍ତୁତ ହେବାକୁ ପଡିବ ଚଲୋ ମା मानिगली चेल्बी हरी तुमको आज मु मानिगली बाबूच बहुत बड़ पुण्य कामटे कर चेल्बी अरे आज निज स्त्री निज स्वामी को मुठ छुई राण पकईदेल जे हाउ गोटे झील को बाहर मु तुमठू केबे भी आशा करी नथिली चेल्बी अरे तुम एमती करिवो बोली मु केबे स्वप्न भाबी नथिली तुम केमिति भाबी पारिल चेल्बी अरे तबे थाउ थाउ पुणी मु आउ गोटे झील को बाहबी मु पुणी ता सहित घर संसार करी कहीं कल चेल्बी अरे एत बड़ निष्पत्ति नेबा आगु तुम ए पीयूष कथा टिके भी भाबी पारिलनी अरे शेष तुम मुंड